परबुधिया होगे रे भैया, नर तन पाके परबुधिया होगे। परबुधिया होगे रे भैया, माया मा भुला के परबुधिया होगे। नमस्कार, जय जोहार, मैं हूं नरेश कुमार और आप सबके स्वागत है मोर यूट्यूब चैनल मा। आज हमन सीखने वाला हन बहुत ही सुप्रसिद्ध छत्तीसगढ़ी भजन, परबुधिया होगे रे भैया, मया म भुला के परबुधिया होगे। मध्य सप्तक के पहला काला यानी सी शार्प से आप सबके बीच में ट्यूटोरियल। तो सबले पहली देखबो एमा कौन कौन से स्वर के प्रयोग होहे। तो सा, रे, कोमल गा, शुद्ध गा, म, तीव्र म, प, कोमल ध, शुद्ध ध, कोमल नी, शुद्ध नी, तार सप्तक के सा। नीचे की स्वर की बात करी तो शुद्ध नी, ध अउ प। ये भजन में वैसे कोमल गा, शुद्ध गा के, दोनों गा के प्रयोग हे। शुद्ध म, तीव्र म के भी प्रयोग होए हे। कोमल ध, शुद्ध ध, कोमल नी अउ शुद्ध नी। ये तो शुरुआत होथे भजन के जो है म्यूजिक से शुरुआत होथे। तो म्यूजिक ला सबले पहली देखथन। ये म्यूजिक है तीन पैटर्न में। स्लो स्लो से देखथन म्यूजिक ला। सा से अपन शुरुआत है। सा ला तीन बार दबाना है, ओकर बाद रे, फिर सा, फिर ध ला तीन बार। ये फिर ध से लेना है। ये सा, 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 रे, सा, ध, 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 फिर दोबारा ध, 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 नी, ध, प, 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 पूरा नीचे मध्य सप्तक के प तक के है। ये होइस पहली पैटर्न। ओकर बाद फिर दूसरा पैटर्न फिर ध से, ध सा रे, सा रे म, ग म, ग म ग रे सा। ध सा रे, सा रे म, ग म ग रे सा। ये दूसरा पैटर्न है। फिर तीसरा पैटर्न में जो है शुद्ध ग से भी कोमल ग लेते हुए लेना है। ला देखो एक बार। ये एमे तीव्र म के भी प्रयोग है म्यूजिक में। ग, ग, म, ग, ग रे प, ग रे सा, सा। तीव्र म लेना है। ये होइस म्यूजिक। ओरिजिनल भजन ला सुन लू तो आप लोग बहुत ही अच्छी तरीके से समझ आ जाही अभ्यास करे के समय में। अब शुरुआत होथे गीत के जो है अपन मुखड़ा के, तो वो शुरुआत है अपन नीचे की मध्य सप्तक के प से, प ध सा। परबुधिया होगे रे भैया, ध में आना है। परबुधिया होगे रे भैया। फिर आगे के लाइन जो है रे से हो, माया मा भुला के परबुधिया होगे, माया मा भुला के परबुधिया होगे, परबुधिया होगे रे भैया, माया मा भुला के परबुधिया होगे। ये होइस एखर लाइन। अब ऊपर हीच में चढ़ लाइन हो, सीधा अपन सा से सीधा ध जाना रहिथे। सा, रे, ग, म, प, ध, यहाँ आना है। दुनिया माया के माया मा भुलाए। फिर हाय रे हाय गा, दुनिया मा आके माया मा भुलाए, हाय रे हाय गा। फिर एला दोबारा लेना है। दुनिया माया के माया मा भुलाए, हरि भजन ला छोड़ के। प से ध, फिर ग रे सा। हरि भजन ला छोड़ के। मुखड़ा आ जाही। परबुधिया होगे रे भैया, माया मा भुला के परबुधिया होगे, परबुधिया होगे रे भैया, नर तन पाके परबुधिया होगे। ये होइस अपन गीत के स्थायी मुखड़ा। ओखर बाद फिर बीच में म्यूजिक बजथे, वो म्यूजिक ले देखथन। ये म्यूजिक है, एला एक एक पैटर्न ला स्लो स्लो देखथन। शुरुआत होथे अपन सा से। ये अब यही सेम तर्ज ला नीचे बजाना है, प से। एक बार अउ देखथन, सा से जाना है। फिर यहीच ला नीचे बजाना है, प से। ये ध लेना है, शुद्ध ध, कोमल ध, प, फिर ग रे सा आना है। ये होइस म्यूजिक संगवारी हो। तो अब देखथन एकर गीत के जो है पहला अंतरा ला। तो अंतरा के शुरुआत है अपन तार सप्तक के सा से। सा से लेना है। कभू नहीं तो माने संगी हरि के भजन ला, कोन मेर दगा देही ये सुंदर तन हा। ये एक एक उंगली से थोड़ा स्लो स्लो देखथन, सा से अपन उठना है। कभू नहीं तो माने संगी हरि के भजन ला, कोन मेर दगा देही ये सुंदर तन ला। सेम नोट्स म दोनों लाइन बजे है। फिर कोन मेर दगा देही ये सुंदर तन ला। अपन उतरना है यहाँ से, स्वर जो है, लिरिक्स वही रही शब्द, मगर स्वर जो है नोट्स बदल गए। प से है अपन। कोन मेर दगा देही ये सुंदर तन ला। सा आना है। फिर अपन वही मुखड़ा के लाइन आ जाही। परबुधिया होगे रे संगी, नर तन पाके परबुधिया होगे। ये होइस पहला अंतरा। पहला अंतरा के बाद बीच में अपन सेम वही नोट्स ला बजाना है। अब दूसरा अंतरा के जगह में आप रामचरित मानस के कोई भी चौपाई ला सेम अंतरा के नोट्स में गा सकत हो। आओ एक चौपाई ला देखथन। राम कथा सुंदर करतारी, संशय बिहग उड़ावन हारी। राम कथा सुंदर करतारी, संशय बिहग उड़ावन हारी, संशय बिहग उड़ावन हारी। परबुधिया होगे रे भैया, नर तन पाके परबुधिया हो।